बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम व्यूअर्स। क्लास 8 जी साइंस कयूं पिया पाण। उनजो टियों चैप्टर आहे बायोटेक्नोलॉजी। उनजो ॿियों लेक्चर पाण हाणे कवर था कयूं। फर्स्ट लेक्चर में असां बायोटेक्नोलॉजी डेफिनेशन जेको आहे सो डीएनए रेप्लिकेशन, क्रोमोसोम्स, डीएनए जेका जीन वग़ैरह खे असां जेको आहे सो थारोली पढ़ी आयासीं। हाणे अचे थी इंट्रोडक्शन ऑफ जीन इनटू बैक्टीरियम। ठीक है, बैक्टीरियम में जीन जी दाख़िला या जीन के अंदर बैक्टीरियम में कीअं विधो वञे थो, उन सां कीअं उन जा फ़ाइदा वरिता वञनि था। बैक्टीरिया आर कंसीडर्ड एज द स्मॉलेस्ट एंड सिंपलेस्ट लिविंग ऑर्गेनिजम्स। ठीक है, बैक्टीरिया छा आहिनि? स्मॉलेस्ट सफ़ा नंढा ऐं सिंपलेस्ट, उन जो जेको न्यूक्लियस आहे या सेल आहे उनमें घणो कॉम्प्लेक्स न आहे, सिंपल आहे। द बैक्टीरिया सेल्स डज़ नॉट हैव एन ऑर्गेनाइज्ड न्यूक्लियस। ठीक है, जेके बैक्टीरिया जा सेल्स आहिनि उन जो जेको न्यूक्लियस आहे उहो ऑर्गेनाइज्ड न आहे। ठीक आहे, हर शइ जॻह ते न, जीअं असांजो न्यूक्लियस आहे, क्रोमोसोम्स आहिनि, क्रोमेटिन नेटवर्क आहे हिकिड़ो, उनखां पोइ क्रोमोसोम्स ठहनि था, माना अहिड़े क़िस्म जेका उनमें जेका आहे सो ऑर्गेनाइजेशन न आहे। द डीएनए इज़ फाउंड फ्लोटिंग इन द साइटोप्लाज़म। ठीक आहे, डीएनए छा आहे? साइटोप्लाज़म जे मथां फ्लोट कंदो आहे। असांजो छा हूंदो आहे? डीएनए केॾो क्रोमोसोम्स में वरी न्यूक्लियस में केॾो प्रोटेक्टेड आहे, पर जेको बैक्टीरिया जो डीएनए आहे उनमें न्यूक्लियस न आहे, उहो डायरेक्टली साइटोप्लाज़म में ई हूंदो आहे विद द अदर सेल ऑर्गेनेल्स। This single large circular strand of DNA is containing most of the genes needed for cell growth, survival and reproduction. ठीक आहे, जेको हिकिड़ो सर्कुलर स्ट्रैंड आहे डीएनए जो, उहो सभई उनमें तक़रीबन जीन्स में हूंदा जेके सेल जी ग्रोथ लाइ, सर्वाइवल लाइ, रिप्रोडक्शन लाइ ज़रूरी हूंदा। दिस क्रोमोसोमल डीएनए टेंड्स टू लुक लाइक अ मैस ऑफ स्ट्रिंग इन द मिडल ऑफ द सेल। ठीक आहे, जो क्रोमोसोमल डीएनए आहे इहो ठीक आहे थ्रेड्स वांगुरु हिकिड़ो माना मैस ऑफ स्ट्रिंग माना धागनि वांगुरु ईअं विचुअल टाइप हूंदो आहे सेल जे विच में। इन एडिशन टू अ सिंगल लार्ज पीस ऑफ क्रोमोसोमल डीएनए। ठीक है, क्रोमोसोमल डीएनए खां अलावा सेल्स आल्सो कंटेन स्मॉल पीसेस ऑफ डीएनए कॉल्ड प्लाज्मिड्स। ठीक आहे, बैक्टीरिया में हिकु जेके स्ट्रिंग्स जेके सेल जे मिडिल में जेको मेस आहे, जेको माना हिकिड़ो विगड़ियल टाइप आहे, उनखां अलावा उनजे साइड ते छा हूंदो आहे? हिकिड़ो डीएनए हूंदो आहे, नंढो डीएनए हूंदो आहे, उनखे प्लाज्मिड चइबो आहे, जीअं हिते ॾेखारियल आहे। इहो ऑर्गेनाइज शेप में हूंदो आहे थोरो घणो। These plasmids, circular rings of DNA, are replicated independent of the chromosome. ठीक आहे, जेके डीएनए आहे प्लाज्मिड वारो, इहो जेको इन जी जेका रेप्लिकेशन आहे उहा जेका एक्चुअल डीएनए आहे बैक्टीरिया जो जेको सर्कुलर टाइप आहे, जेको पहिरियों ॾेखारियो हुयो हिते शेप में, उन्ही खां अलावा थींदी आहे रेप्लिकेशन। हू पंहिंजी रेप्लिकेशन पाण कंदो आहे, हेॾां वरी जेको बैक्टीरियल क्रोमोसोम आहे उहो पंहिंजो रेप्लिकेशन पाण कंदो आहे। Genetic engineering utilizes bacterial cells and their plasmids. जेका जेनेटिक इंजीनियरिंग आहे उहा छा कंदी आहे? जेके बैक्टीरियल सेल्स आहिनि उन जा प्लाज्मिड्स आहिनि उनखे इस्तेमालु कंदी आहे। कीअं? To get a desired set of genes, scientists select and isolate the genes from one organism and insert it into the DNA of other organism, which in this case is bacteria. ठीक है, to get a desired set of genes के set of genes के हासिल करना छा कंदा आहिनि scientists select and isolate the genes from one organism। ठीक है, मिसाल तौर हिकिड़ो ऑर्गेनिज्म उनमें छा कंदा? जेके सिलेक्टेड जीन्स हूंदा जेके उनखे खपनि, उन्हनि खे उन्ही ऑर्गेनिज्म उहे जीन कढंदा ऐं छा कंदा? एंड इंसर्ट इट इनटू द डीएनए ऑफ अदर ऑर्गेनिज्म। ठीक आहे, जीन हिकिड़े ऑर्गेनिज्म मां कढी करे ॿिए ऑर्गेनिज्म जे डीएनए में उहे जीन विझंदा, विच इन दिस केस इज़ बैक्टीरिया। हाणे थींदो छा? इंसान मिसाल ॾिनल आहे, फॉर एग्जांपल ह्यूमन इंसुलिन, जेका इंसान जी इंसुलिन आहे। हाणे इंसुलिन छा आहे? हिकिड़ो हार्मोन आहे जेको असांजी छा कंदो आहे? ग्लूकोस लेवल खे मेंटेन कंदो आहे। जंहिंखे माना ग्लूकोस जीअं माना शुगर सम्झो, जंहिंखे शुगर हूंदी आहे उहे इंसुलिन हणंदा आहिनि जीअं उनजी शुगर पंहिंजी जेका ब्लड में कंट्रोल थिए। ठीकु आहे, हाणे ह्यूमन इंसुलिन इज़ मेड बाय आइसोलेटिंग द जीन ऑफ ह्यूमन इंसुलिन and then inserting this gene into the DNA of bacteria। ठीक है, ह्यूमन जेका इंसुलिन आहे उन मां उन जीन खे आइसोलेट करे उनखे कढी करे छा कंदा? जेको बैक्टीरिया जो डीएनए आहे उन्ही में विझंदा। ठीक आहे, दीज बैक्टीरिया मल्टीप्लाई, उहे बैक्टीरिया ज़ाहिर आहे उनजी जेका रेप्लिकेशन आहे, प्रोसेस आहे, डिवीजन आहे, उहा पई थींदी। द न्यू सेल्स विल कंटेन द कॉपीज़ ऑफ द इंजीनियर्ड प्लाज्मिड। ठीक आहे, जेका नवां सेल ठहंदा उहे उनमें छा हूंदियूं? कॉपीज़ ऑफ इंजीनियर्ड प्लाज्मिड। जेके असां प्लाज्मिड खे इंजीनियरिंग जे ज़रिए असां छा कयोसीं? उनमें
इंसुलिन विधि से वो इंसुलिन वारा थी विया तो वो डिवाइड थींदा असांजी इंसुलिन वधंदी दिस फॉरेन जीन डायरेक्ट्स द सेल टू प्रोड्यूस ह्यूमन प्रोटीन इंसुलिन ठीक आहे उहा जेका फॉरेन जीन आहे जेका ॿाहिरीं माना जीन असां कढी करे प्लाज़मिड में विधी से उहा छा कंदी सेल खे डायरेक्ट कंदी त छा करे उहो प्रोड्यूस करे ह्यूमन प्रोटीन जंहिंखे इंसुलिन चइजे थो इहा इहा सिंपल माना छा आहे जीन जी इंट्रोडक्शन इनटू बैक्टीरियम बैक्टीरियम चइबो आहे सिंगल बैक्टीरियम ऐं जेकॾहिं असां बैक्टीरिया चवंदा आहियूं इहो मल्टी माना प्लूरल फॉर्म में हूंदो आहे बैक्टीरिया हिक खां वधीक माना बैक्टीरिया इहो असां छा पढ़ियोसीं जीन खे बैक्टीरिया में कीअं विधो वञे थो ऐं उन मां कीअं असांजूं जेके डिज़ायर्ड जेका आहिनि हार्मोन्स आहिनि या डिज़ायर्ड क्वालिटीज़ आहिनि उहे असां खणी सघूं था हाणे अचे थो जेनेटिक मॉडिफिकेशन Scientists concerned with feeding the growing human population are using DNA technology to improve the productivity of plants and animal animals important to agriculture. ठीक आहे साइंटिस्ट्स जेका ह्यूमन पॉपुलेशन वधे थी फीडिंग उनखे खाराइण उनखे माना खाधो पूरो करण लाइ छा था कनि डीएनए टेक्नोलॉजी इस्तेमालु था कनि छा टू इम्प्रूव द प्रोडक्टिविटी ऑफ प्लांट्स जेके प्लांट्स जी प्रोडक्टिविटी वधाइण लाइ ठीक आहे एंड एनिमल्स जी बि इम्पोर्टेंट टू एग्रीकल्चर जेके एग्रीकल्चर लाइ इम्पोर्टेंट आहिनि उन्हनि जी जेका प्रोडक्टिविटी वधाइण लाइ डीएनए टेक्नोलॉजी इस्तेमालु थिए थी The scientists in agriculture field have already provided several crop plants with genes of desirable qualities. ठीक आहे साइंटिस्ट छा कयो आहे मुख़्तलिफ़ एग्रीकल्चर फील्ड में जेके साइंटिस्ट उन्हनि छा कयो आहे प्रोवाइड कयनि सेवरल क्रॉप प्लांट्स विथ जीन्स ऑफ डिज़ायरेबल क्वालिटीज़ ठीकु आहे अहिड़ा प्लांट उन्हनि ॾिना आहिनि जीअं जंहिंमें जेके असांजी क्वालिटीज़ जेके असांखे खपनि उहे उन में क्वालिटीज़ विधियल आहिनि माना जीअं हाणे बिज मिलंदा आहिनि जेके आहिनि सो कणिक जा या सारनि जा उहे बिज जेके मिलंदा आहिनि उन बिजनि में छा हूंदो आहे डिज़ायर्ड क्वालिटीज़ अॻु में विधियल हूंदियूं आहिनि थ्रू बायोटेक्नोलॉजी जेके असांखे खपनि जीअं माना क्रॉप जी प्रोडक्शन वधे जेकॾहिं ह्यूमन पॉपुलेशन वधे थी उन हिसाब सां डीएनए टेक्नोलॉजी जे ज़रिए उन्हनि छा कयो आहे प्रोडक्टिविटी वधाई आहे डिज़ायर्ड क्वालिटीज़ उन में वधायूं आहिनि जेकॾहिं का बीमारी लॻे थी फसल खे त नेक्स्ट ईयर छा कंदा उन बीमारी खे घटाइण जे लाइ उन बीमारी खे बायोटेक्नोलॉजी जे ज़रिए उन बिज में उन्हनि जी जेका आहे सो एंटीबॉडीज़ उनमें वधाइण जूं सलाहियत रखंदा जीअं उहा बीमारी जेकॾहिं ॿीहर उन बिज खे लॻे उन फसल खे लॻे त उहा उनखे कवर करे उनखे कंट्रोल करे उन खे उहा नुक़सानु न पुॼाए सघे Biotechnology has played a revolutionary role in improving our agriculture and production of high yields of crops. ठीकु आहे एग्रीकल्चर खे इम्प्रूव करण ऐं क्रॉप्स जी यील्ड यानी पैदावार वधाइण लाइ जेके बायोटेक्नोलॉजी आहे रेवोल्यूशनरी रोल प्ले कयो आहे कल्टिवेशन ऑफ सच जेनेटिकली मॉडिफाइड क्रॉप्स इम्प्रूव्स द क्वालिटी ऑफ क्रॉप्स ठीकु आहे जेके जेनेटिकली मॉडिफाइड क्रॉप्स आहिनि उन्हनि जेका कल्टिवेशन आहे उहा छा कंदी आहे क्वालिटी ऑफ क्रॉप्स खे इम्प्रूव कंदी आहे एंड मेक्स देम सेफ फॉर ह्यूमन कंजम्पशन लाइ उनखे सेफ कंदी आहे The major crops that have been modified are maize, wheat, rice, canola, potato, soybean, cotton. तक़रीबन जेके बि क्रॉप्स आहिनि उन्हनि खे मॉडिफाई कयो वियो आहे असांजी ज़रूरत मुताबिक़ जीअं असांजी जेका पर एकड़ यील्ड आहे उहा असांखे मैक्सिमाइज़ थिए जेकॾहिं का बीमारी उनखे लॻे त बीमारी उनखे उहो बीमारी खां उहो रेज़िस्टेंट थी वञे उहा बीमारी उनखे न लॻे In some poor countries, main food of people is rice. ठीक है चांवर जो का मेन फूड आहे मुख़्तलिफ़ गरीब मुल्कनि में In such countries, population face an issue of malnourishment and deficiency of various key nutrients. ठीक आहे उन्हनि में छा थींदो आहे malnourishment थींदी आहे ग़िज़ा घटि हुजण जे करे पॉपुलेशन वधीक आहे ग़िज़ा घटि हूंदी आहे उनमें डिफिशियंसी थींदी आहे न्यूट्रिएंट्स जी खाध खुराक जी डिफिशियंसी थींदी आहे वन ऑफ द न्यूट्रिएंट्स इज़ विटामिन ए जी न्यूट्रिएंट जी कमी थींदी आहे whose deficiency may cause early blindness and weak immune system ठीकु आहे विटामिन ए जी डिफिशियंसी सां छा थी सघे थो अर्ली ब्लाइंडनेस नंढा ॿार जीअं ॼमंदा त उनजी नज़र घटि थींदी उहे सफ़ा अंधा थी सघनि था एंड वीक इम्यून सिस्टम उन्हनि जो वीक हूंदो आहे जेको दिफ़ाई निज़ाम आहे असांजे जिस्म में उहो हुननि जो ॿारनि में छा हूंदो आहे वीक हूंदो आहे उनखे बीमारी जल्दी लॻंदियूं आहिनि बीमारियूं जीन ऑफ विटामिन ए इज़ इंसर्टेड थ्रू बायोटेक्नोलॉजी ठीकु आहे उनमें छा थींदो आहे विटामिन ए जी जीन इंसर्ट कई वेंदी आहे थ्रू बायोटेक्नोलॉजी इन द राइस प्लांट जेको राइस प्लांट आहे जेको चांवर जो ॿूटो आहे उन चांवर जे ॿूटे में बायोटेक्नोलॉजी जे ज़रिए विटामिन ए जी जेका जीन आहे उहा इंसर्ट कई वेंदी आहे क्रिएटिंग आहे जेनेटिकली मॉडिफाइड राइस वैरायटी ठीकु आहे जेनेटिकली मॉडिफाइड राइस वैरायटी उनमें पैदा थी वेंदी आहे
जैसा विटामिन ए जी जेका कमी आहे उहा ॿारनि में पूरी थी वेंदी आहे। ॾिसो हाणे बायोटेक्नोलॉजी जो कहिड़ा फ़ाइदा आहिनि त माना जेका राइस आहे जेको चांवर आहे उहो चांवर विटामिन ए जी कमी थींदी आहे, विटामिन ए जी कमी खे पूरो करण लाइ उन में विटामिन ए जी जीन इंसर्ट कई वेंदी आहे, पोइ जेको बि माना राइस थींदी क्रॉप उन क्रॉप में विटामिन ए हूंदो। बायोटेक्नोलॉजी प्रोडक्ट सेविंग लाइव्स, ठीक है। प्रोडक्शन ऑफ ह्यूमन इंसुलिन इज अ ग्रेट अचीवमेंट ऑफ मेडिकल साइंसिस, ठीक है। ह्यूमन इंसुलिन जो ठहियो आहे या वॾी अचीवमेंट आहे मेडिकल साइंसिस जी। द ह्यूमन जीन दैट सीक्रेटेड इंसुलिन इज आइसोलेटेड फ्रॉम द पेंक्रेटिक सेल, ठीक आहे। ह्यूमन जीन आहे जेको इंसुलिन ठाहींदो आहे उनखे आइसोलेट कयो वेंदो आहे पेंक्रेटिक सेल मां। पेंक्रेटिक असांजे माना जिस्म में हिकिड़ो डाइजेस्टिव सिस्टम में हिकिड़ो ऑर्गन आहे अंदरि जेको छा कंदो आहे इंसुलिन खे सीक्रेट कंदो आहे, इंसुलिन खे डिस्चार्ज कंदो आहे, ॿाहिरि कढंदो आहे, जेको अंदरि वञी करे छा कंदो आहे असांजी ग्लूकोस खे असांजी ब्लड में जेका ग्लूकोस आहे उनखे कंट्रोल कंदो आहे। द जीन इज़ इंसर्टेड इन द प्लाज़मिड ऑफ बैक्टीरियम, ठीकु आहे। जीन खे छा कयो वेंदो आहे बैक्टीरियम जो जेको प्लाज़मिड आहे जेको रिंग शेप हुयो उन में उन जीन खे विधो वेंदो आहे। The recombinant bacteria within insulin gene are reproduced and desired protein insulin is produced for commercial purpose, ठीक है। उन बैक्टीरिया में छा थींदो आहे उन में जीअं उहो जीन विझंदा उहो जीन छा कंदो वधंदो, ठीकु आहे। सेल जीन डिवाइड थींदा त उन जीन में जेका क्वालिटी हुई इंसुलिन वारी उहा बि वधंदी, वरी उन जीन मां उहा क्वालिटी कढी करे उहा कमर्शियल पर्पज़ लाइ जंहिंखे इंसुलिन जी कमी हूंदी आहे उहो इंसुलिन जी कमी पूरो करण लाइ उनखे थ्रू इंजेक्शन ॾिनी वेंदी आहे जीअं उहे इंसुलिन जी कमी खे पूरो कनि। Similarly, vaccines are the substances which contain the disease producing pathogens in the weakened form। हाणे ॾिसो जेके वैक्सीन आहिनि उन छा हूंदो आहे उनमें डिज़ीज़ प्रोड्यूसिंग जेके पैथोजेंस हूंदा आहिनि जेके बीमारी जेके प्रोड्यूस कंदा आहिनि उन्हनि जी वीकेंड फॉर्म में उन्हनि में वैक्सीन्स में उहा वीकेंड फॉर्म हूंदी आहे डिज़ीज़ जी, ठीकु आहे। जेकॾहिं पोलियो वायरस आहे त पोलियो वायरस में छा हूंदी पोलियो वायरस जी वीकेंड फॉर्म माना जेका कमज़ोर जेका पोलियो हूंदी वायरस हूंदी उहा उन इंजेक्शन में ॾिनी वेंदी, उन सां छा थींदो when these vaccines are inserted into the human body जेकॾहिं उहे वीकेंड फॉर्म में जेके कमज़ोर जेके वायरस हूंदा जेके जरासीम हूंदा उहे जॾहिं बॉडी में इंसर्ट कया वेंदा वाइट ब्लड सेल प्रोड्यूस स्पेशल टाइप ऑफ प्रोटीन्स, ठीकु आहे। उहे वाइट ब्लड सेल्स उनखे विढ़ण जे लाइ स्पेशल टाइप ऑफ प्रोटीन्स ठाहींदा, एंटीबॉडीज़ ठाहींदा against these foreign particles to attain immunity against that disease, ठीकु आहे। उन डिज़ीज़ जे ख़िलाफ़ इम्यूनिटी करण लाइ उन डिज़ीज़ खां बचण जे लाइ उहे छा कंदा उन बीमारी जे ख़िलाफ़ पंहिंजा एंटीबॉडीज़ तयारु कंदा। Scientists now use microorganisms to synthesize the desired vaccines, ठीक आहे। माइक्रो ऑर्गेनिज्म इस्तेमालु कंदा आहिनि desired vaccines ठाहिण लाइ। They identify the proteins of these diseases causing microorganism. These proteins, when inserted in human body, do not cause disease but stimulate the defense mechanism by producing the antibodies against that disease, ठीक आहे। जॾहिं उहे प्रोटीन ह्यूमन बॉडी में इंसर्ट कया वेंदा आहिनि उहे बीमारी काज़ न कंदा, बीमार न कंदा, पर छा कंदा आहिनि डिफेंस जेको मैकेनिज़्म आहे असांजो वाइट ब्लड सेल्स जो उनखे स्टिमुलेट कंदा आहिनि एंटीबॉडीज़। एंटीबॉडीज़ जंहिंखे चइबो आहे जेके बीमारी जे ख़िलाफ़ असांजे जरासीम जेके बीमारी जे ख़िलाफ़ विढ़ंदा आहिनि उनखे चइबो आहे एंटीबॉडीज़, ठीकु आहे। उहे प्रोटीन इंसान जे जिस्म में दाख़िल कया वेंदा इंजेक्शन जे ज़रिए, उहे छा कंदा जिस्म में वञी करे एंटीबॉडीज़ ठाहींदा अॻु में ई, त जीअं उहो जेको वायरस अचे त असां वटि एंटीबॉडीज़ असांजो जेको दिफ़ाई निज़ाम आहे डिफेंस मैकेनिज़म आहे उहो अॻु में ई तयारु हुजे उन बीमारी सां विढ़ण लाइ। This way, certain life-threatening diseases such as tuberculosis यानी TB, measles, typhoid, polio can be prevented when people are given the shots of these vaccines at an early stage। पहिरीं खां ई ॼमण खां अॻु में जीअं पोलियो जो लॻंदा आहिनि, टाइफाइड जा लॻंदा आहिनि, ठीकु आहे। प्रेग्नेंट वूमन खे लॻंदी आहे TB जी, मीज़ल्स जी, टाइफाइड जी वैक्सीन्स लॻंदियूं आहिनि। जीअं जेको ॿारु ॼमे उन ॼमण खां वठी उनखे उहे उन जो जेके एंटीबॉडीज़ आहिनि डिफेंस मैकेनिज़म उनजो अॻु में ई तयारु हुजे जीअं उहो बीमारियुनि खां बचे सघे। जीअं क्रॉप जी सेंस में पढ़ियोसीं त क्रॉप में छा पियो थिए अॻु में ई सीड्स में ई उहे माना क्वालिटीज़ विधियल हुयूं जीअं उहो सीड छा करे जेको क्रॉप पैदा थिए उहो क्रॉप पैदा ई थिए उन क्रॉप में डिफेंस मैकेनिज़म हुजे। ईअं इंसान में बि डिफेंस मैकेनिज़म अॻु में ई तयारु कयो वेंदो आहे त उहो जेको बीमारियुनि सां विढ़ी सघे।
And do you know infants should be immunized with BCG vaccines against tuberculosis? ठीक है, नंढनि ॿारनि खे BCG वैक्सीन TB खां बचण लाइ लॻणु खपे. MMR vaccines are given to children to develop resistance against measles. ठीक आहे, measles यानी उरड़ी जे खिलाफ़ जेके वैक्सीन उन्हनि ॿारनि खे ॾिनी वेंदी आहे MMR vaccines यानी measles, mumps and rubella. MMR measles, mumps and rubella. Rubella भी measles खे चइबो आहे, उरड़ी खे चइबो आहे. mumps वरी नंढनि ॿारनि जो गिटा या अहिड़ा सुॼी वेंदा आहिनि हिकु साइड वारा, उन्ही खे उहा वैक्सीन ॾिबी आहे जीअं उहा बीमारियुनि खे न थिए. टाइफाइड वैक्सीन इज़ टू बी यूज़्ड अगेंस्ट टाइफाइड डिज़ीज़. ठीकु आहे, टाइफाइड वैक्सीन टाइफाइड वॾे बुखार खे ख़तमु करण जे लाइ इहा ॾिनी वेंदी आहे. चिल्ड्रन कैन बी इम्यूनाइज़्ड अगेंस्ट पोलियो डिज़ीज़ विथ पोलियो वैक्सीन. नंढनि ॿारनि खे पोलियो जी जेका आहे सो ॾिनी वेंदी आहे वैक्सीन, जीअं उहे पोलियो जी बीमारी खां महफ़ूज़ रहनि. हाणे जनरल एप्लीकेशंस. ठीकु आहे, एग्रीकल्चर में, एनवायरमेंट में, हेल्थ में, फूड प्रोडक्शन में एंड प्रिजर्वेशन में छा जूं एप्लीकेशंस आहिनि? बायोटेक्नोलॉजी. एग्रीकल्चर ज़राअत, एनवायरमेंट असांजो माहौल, हेल्थ, सिहत, फूड प्रोडक्शन यानी खाधे जी जेका प्रोडक्शन आहे ऐं प्रिजर्वेशन आहे उनजो बचाव आहे. Biotechnology has made a revolution in the field of medicine, agriculture, environment and industries. ठीक है, जेका बायोटेक्नोलॉजी आहे उन्ही इनकलाब आंदो आहे छा में? फील्ड ऑफ मेडिसिन में, एग्रीकल्चर में, एनवायरमेंट में, इंडस्ट्रीज में. सम ऑफ इट्स कॉमन एप्लीकेशंस इन अवर डेली लाइफ आर it allows mass production of protein which was difficult in past. ठीकु आहे, प्रोटीन जी प्रोडक्शन कंदी आहे. जीअं असां इंसुलिन में पढ़ियोसीं, जंहिंखे जेका आहे सो मैकेनिज़म उनजे जिस्म में न आहे, अॻु में छा हूंदो, उहो माण्हू मरी वेंदा हुया जेका आहे सो डायबिटीज़ में. पर हाणे छा आहे, डायबिटीज़ खे कंट्रोल करण जो मैकेनिज़म असां वटि अची वियो आहे. असां बैक्टीरिया में उहो इंसुलिन विझी करे उनखे डिज़ायर्ड उहा इंसुलिन असां वटि सेव करे, असां जंहिं माण्हू खे उहा इंसुलिन न हूंदी आहे उहे असां थ्रू इंजेक्शन असां उनखे ॾींदा आहियूं, उहो माण्हू जीअरा आहिनि. The production of human growth hormone by biotechnology is used to treat dwarfism. ठीकु आहे, जेके ॿार हूंदा आहिनि उन्हनि जी जेका ग्रोथ न थींदी आहे, उनजी साइज़ न वधंदी आहे, त ह्यूमन ग्रोथ हार्मोन उनखे ॾिनो वेंदो आहे बायोटेक्नोलॉजी जे ज़रिए. Insulin produced by biotechnology is being used to treat diabetics. ठीकु आहे, डायबिटीज़ इस्तेमालु जेको पढ़ी आहियूं पाण त डायबिटीज़ खे कंट्रोल कंदो आहे इंसुलिन. वैक्सीन्स आर मेड फ्रॉम ट्रीटेड बैक्टीरिया और वायरसेस. ठीकु आहे, वैक्सीन्स ठहंदा आहिनि वीकेंड फॉर्म में. ठीकु आहे, बैक्टीरिया वायरसेस खे उनखे माना वीकेंड फॉर्म में आणे करे उनखे जिस्म में विझिबो आहे. जिस्म असांजो उन वीकेंड फॉर्म खे कवर करे वेंदो आहे, एंटीबॉडीज़ ठाहींदो आहे. जॾहिं एक्चुअली वायरस उनखे अटैक कंदो आहे त उनखे उनजे जिस्म में अॻु में ई उहो दिफ़ाई निज़ाम तयारु हूंदो आहे उन वायरस खे या बैक्टीरिया खे विढ़ण लाइ. Cotton, corn, potato and soya bean plants have been engineered to be resistant to either insects or herbicides. ठीकु आहे, insects ऐं herbicides सां विढ़ण जे लाइ असांजा जेके आहिनि, जेके बि असांजा ॿूटा आहिनि उहे अॻु में तयारु हूंदा आहिनि. उनखे बिज उन्हनि जा जेका सीड्स आहिनि, जेका बिज आहिनि, उन्हनि में ई अहिड़े क़िस्म जी इंजीनियरिंग कई वेंदी आहे बायोटेक्नोलॉजी जे ज़रिए त उहे इंसेक्ट्स खां ऐं हर्बिसाइड्स खां छा कनि, पंहिंजे पाण खे बचनि. It helps in enhancing the quality of crops like soybean. ठीकु आहे, सोयाबीन जेको क्रॉप आहे कंहिं बि क्रॉप जी क्वालिटी खे इनहेंस करण में बि कमु ईंदो आहे. हाणे हिते आहे, डू यू नो इन पाकिस्तान 80% ऑफ बनानास आर प्लांटेड इन लोअर सिंध. ठीकु आहे, हेठां सिंध में 80% केला प्लांट कया वेंदा आहिनि. सिंध एग्रीकल्चर यूनिवर्सिटी हैज़ इंट्रोड्यूस्ड टिश्यू कल्चर टेक्निक टू इंक्रीज द यील्ड. टिश्यू कल्चर टेक्निक सिंध एग्रीकल्चर यूनिवर्सिटी जेका टंडोजाम में आहे उन इंट्रोड्यूस कई आहे. द न्यू वेराइटी of banana plant contain traits which delay quick ripening of fruit, thus helping in increased shelf life. ठीकु आहे, टिश्यू कल्चर इंट्रोड्यूस कयो आहे. उन सां छा थींदो आहे, जेके बनाना उहे जल्दी राइप न थींदा, उहे जल्दी यानी पका थी करे ख़राबु न थींदा, जल्दी ख़राबु न थींदा. उनजी जेका शेल्फ लाइफ आहे रखण जेका माना उहो क्रॉप कटिंग थिए, वरी उहा सेटिंग थिए, उन्हनि जी वरी मंडी में पुॼे, उतां वरी मार्केट में पुॼे, वरी माण्हुनि ताईं पुॼे, तेसि ताईं उहो बनाना ख़राबु न थिए. इन करे टिश्यू कल्चर इंट्रोड्यूस कयो आहे जीअं उनजी शेल्फ लाइफ जेके बनानास आहिनि उहा वधे. खैर, असां पंहिंजो टियों चैप्टर कंप्लीट थी वियो आहे. नेक्स्ट वीडियो में इनशाला असां चोथों चैप्टर कंदासीं. उहो ईज़ी आहे, पॉल्यूशन ते आहे. लाइन बाय लाइन असां पढ़ंदा था वञूं, कवर कंदा था वञूं. जेके स्टूडेंट्स या जेके एस्पायरेंट्स वीडियोस ॾिसनि था, लेक्चर्स ॿुधनि था, उहे कोशिशि कनि त बुक्स जेके आहिनि, बुक ऐं पेन वग़ैरह पंहिंजे पाण साण खणनि. जेको पॉइंट एक्स्ट्रा लॻे उहो बुक ते या गॾु नोट हुजे या कॉपी हुजे, उतां जेको आहे सो लिखंदा वञनि.
त इहा शइ बहितर थी वेंदी, कॉन्सेप्ट्स क्लियर थी वेंदा आहिस्ता आहिस्ता। इंशाल्लाह पाण वीडियोज़ खे बहितर कंदा वेंदासीं। तव्हां बि कमेंट में ॿुधाईंदा वञो त भई असांखे बाक़ाइदो ही टॉपिक पढ़णो आहे या ही टॉपिक असांखे सही सम्झ में न आयो। असां सां व्हाट्सएप ज़रिए बि तव्हां राब्तो करे सघो था। इंशाल्लाह गॾु आहियूं नेक्स्ट वीडियो में। तेसिताईं ॾियो इजाज़त। थैंक यू। अल्लाह हाफ़िज़।